संत महात्मा वे बा सा। जी। कियो मैं मींडका रूप में भले ही हूँ के। जी। मैं बड़ो ही खुश हूँ के। जी। हेन वो मारे कने के पोतो रमे नी। अच्छा। जण बी पोता ने देखूं नी, जण मारी आत्मा घणी खुश रेवे के। अरे। क्योंकि मने पहला तो भगवान दिया कोनी पोता। जी। ए अबे मैं देखूं बैठो बैठो जणे मैं आनंद री घड़ियां में हूँ के। अरे। के दादा पोता रे प्रेम रेवे नी। जी। जितो के बाप रे बेटा री कोन रेवे के। अच्छा। अब के एक बूढ़ा बा सा किसान। अरे सा। बूढ़ा बा सा किसान आ तो हळ लेन गया खेतर मांयने। जी। अब बा सा आपड़े आ चीतरो हळ खड़े। आहा। ते आपरे दोपारी हाथ लेगा और पाणी रो घड़ो हाथ लेगा। जी। एन खेतर मांयने हळ खड़े। अरे। हळ खड़े तो कई दोपारी टेम रेगी। जी। दोपारी टेम रेगी तो बा सा कई के दोपारी करने खेड़ी एड़े छिया में बैठा भाई के दोपारी कर ला। हळ खड़ता तो भूख लागी के। जी। बी टेम रा कई के एक संत महात्मा बठे रस्ते रस्ते निकले कना कर। अरे। संत महात्मा निकले तो बे किसान बा सा जको होच्यो। जी। के भाई ई धूप रा मांयने संत महात्मा जावे है। अच्छा। तो आपां रोटी जीमा तो एने हेलो पाड़ भाई पाणी पावां, रोटी जिमावां, संत है के। जी। एक लार कई के नी खायोड़ो कई पेट में रेवे, उतरियो गाटी न रियो माटी के। अरे। अब वे संत महात्मा जावे तो बा सा हेला मारियो, कियो संत महात्मा, संता आओ रा के पाणी आणी पी लो, 2 मिनट पारो खाई लो छिया में। जी। संत महात्मा किसान हेलो मारियो तो गया भाई कन्ने। जी सा। कन्ने गया और जायर बैठा हथाई करी, पाणी आणी पायो। जी। कि भाई संता थे भी रोटी जीम लो, दोपारी कर लो, मैं भी दोपारी करां के। अरे। जण बे संत कियो भाई थे किसान हो, हेर हेंग दिन हळ खड़ो, हे मैं तो के भाई आज अठे अर काल बठे, मैं तो रस्ते रस्ते बेवां, मैं कई काम धंधो करां जको इतनी भूख है कोनी, हेर थे थाणी रोटी जीम लो के। वा, के वे बूढ़ा बा सा कियो किसान आ जको कियो नहीं संता के खायोड़ो कोई पेट में कोनी रेवे। मैं एकलो जीम अर कई है के दोनों आपां आधी आधी जीमां के। आपने भी जीमाऊं और मैं भी जीमूं, आपां दोनों जीमां हिल मिलन के। अरे। और संत महात्मा बा सा ने कियो भाई थाणी इच्छा है के। आ दोनों आधी आधी संत महात्मा हेर वे किसान बूढ़ा बा सा जको बे रोटी जीमी बड़े प्रेम। अरे सा, कियो है जी का आधी आधी। आधी आधी जीमां अर जीमी भी बहुत प्रेम। अरे, अरे। अब वे प्रेम दोनों रोटी जीम अर पूगा बे संत महात्मा कियो। जी। के भाई एनो अन जीम्यो अर ए तो ही बा सा के आपां ने प्रेम जीमायो। हाँ। तो अपनी तरफ के भाई आपां ही एन बा सा ने ज्ञान तो बतावां। जी, कुछ न कुछ तो मतलब अन्न री जगह। हाँ, एने भी एनो आपां नमक खायो, एनो अन्न जीम्यो। जी। तो आपां भी अपनी तरफ कोई ज्ञान आपां भी जरूरी सुणावां के। अरे सा। अब वे संत महात्मा बा सा ने कियो। हाँ सा। के भाई घर में कीकर कई ढंग ढालो है, काम धंधो कीकर चले है? जी। जण बा सा कियो के आपरी मेहर है के भगवान री कृपा हूँ चार बेटा है। जी। हैं, चारां ने पनाय पताय बीनणी लियो। जी। हैं, अबे के मैं आनंद री घड़ी में हूँ के। अरे। जण बे संत महात्मा कियो बे बा सा ने। जी। के भाई चलो तू घर तो थारो तुम हुदरगो थाणो। जी। आप घरूं तो फ्री हो। जी। हेन अबे थे जको के भाई काया री तो मोक्ष करनी जरूरी है। जी। तो थोड़ो घणो कोई धर्म भी करनो, कोई पुण्य भी करनो। जी। अबे थे जको भगवान री के भक्ति कर लो के। हाँ, एक फर्ज तो निभाई दियो और दूजोड़ो थाण काया रो फर्ज। काया रो अब थे थाण फर्ज निभाई लो भाई, घर दिखणू थे फ्री हो, बेटा ने पनाई दिया, पताई दिया, बीनणी लिया। जी। अब थाने बठूं कोई मतलब नी है। जी। बेटा कमावे और खावे पिए मौज करे। अरे। अब थे जो थाणो फर्ज निभाई लियो। जी। अब थे थाणी काया ने उधारो के। अरे। भगवान री भक्ति करो, जी। हेर संत बण ज्यो के थे। जी सर, जी। जण बे किसान आ जो बा सा कियो। हाँ सर। के भाई हमके सीजन तो हल खड़नो मन्ने। जी। क्यों छोटक्यो बेटा ने पनायो नी। जी। जण वो कई के हल कोन खड़ जाला, हाल टाबरियो है के थोड़ो हमजे कोनी, मोटोड़ा तो बेणो काम धंधो हंभाळ लियो के। अरे, ऐसा छोटकिया कन रहूं। छोटकिया कन रहूं तो हमके बिने हल खड़नो हिकाई देऊं मैं। जी। फिर हमके बेन कन रहूं दो और अगली साल के देखूं जको संत बन जाऊं और भगवान री भक्ति करूं के। हाँ, 6 महीना टेम दो, जो 6 महीना पाछा आजो थे। हाँ, जको मैं थाने हाथ हाल जाऊं के। जी। और संत महात्मा कियो कि रीगा किता साल रा हो थे? हाँ। जण बादशाह कियो, 70 साल रो रेगो के। अरे। तो संत कियो के 70 साल में डोकरा री इच्छा नी धापी। जी। तो 6 महीना और दे दो के भाई। सही है। 6 महीना तो इच्छा धापी डोकरा री। जी। अब 6 महीना बादशाह ने संत महात्मा और दे दी। अरे। 6 महीना आडा पड़िया अर के वे संत महात्मा पाछा आया। अरे। पाछा आया तो वे बादशाह कांई जिते सरगवास रेगा। अरे। बादशाह सरगवास रेगा तो लारे मोसर होसर कर दियो। जी। हेन अच्छी तरह ढोल ढमका ऊं बादशाह रो गंगा जल मोसर कर दियो। जी। बादशाह ने पाछो कांई के कुत्ता रो रूप मिलियो। अरे। बादशाह हलावाड़ को छकड़ो छकड़ा रे नीचे बैठा। जी। कुत्ता रा रूप में घर रुखाळा सा बैठा रहा। हाँ, क्यों बेन मोक्ष री कोनी। मोक्ष नी री, क्यों के बे जीव बेन गुटी जो। जीव बो जंजाल में बो माया में पड़ियोड़ो। अरे। क्यों के बेटा ने इतो धन कर दां, इतो धन कर दां। बहुत ही प्यारी कहानी है, सुणता जाज्यो के आपां खाली एक चीज में धन कमाणा में लागोड़ा रहा, तो ईरे लारे एक दूजो भी रिया करे, जो अपनी काया ने सुधार, काया ने भी सुधारनी चाहिए। कहानी सुणने रे बाद में आपने दूजी कोई कहानी सुणना रो काम कोनी, के इनमें अपन ध्यान पड़ जाए। धन रे हाथे हाथे काया ने भी सुधारनी जरूरी है। अपन कितो भटकणो पड़े, जो तो अपनी काया री मोक्ष नी रिया करे। जी। अभी भी बादशाह भी कुत्ता रा रूप रे मांयने छकड़ा नीचे बैठा छिया में घर रुखाळे है। अरे। 4-6 महीना आडा पड़िया रे संत महात्मा आया पाछा। जी। क्यों भी बादशाह ने लेन आवणा है के बेने संत बणावणा जरूरी है। जी। क्योंकि बेनी आपां रोटी जीमी हां। जी। तो बेनी काया री मोक्ष करनी जरूरी है के। हाँ सा। अभी बादशाह जाइन पूछ्यो उन्होंने के अठे बूढ़ा बादशाह रहता नी। हाँ। जण बे अठे कनाईला कियो के बादशाह ने तो सरगवास रिया ने 6 महीना रिया के। हाँ, गंगा जी। गंगा जी घालिया, मोसर ओसर कराई दियो, ढोला रे ढमका ऊं डोकरा ने ते घाल दियो गंगा जी के। अरे सा। जण बे संत महात्मा है नी। जी। बे माइंड में होच्यो, कियो डोकरो 70 साल में कोन गयो, मारे कनूं 6 महीना उधारा लिया के। जी। बात बो डोकरो के गियो कठे कोनी, है कठी कठी अठे जे के नेड़ो छे। गंगा जी घालिया भले है, पण गिया कोनी। गी कोन डोकरा, आत्मा मरिया ही नी जावे। अरे। आत्मा डोकरा री अठे बैठा में घर में ही जे के। जी। अब आपरी दृष्टि हूँ बे संत महात्मा देख्या। जी। देख्या तो बादशाह आलावाड़ कुत्ता रे रूप में छकड़ा नीचे छिया में आराम हूँ बैठा। अरे। अन घर रुखाळे सा। अरे, अरे। अब बे संत महात्मा गया वे कुत्ता कने, बादशाह कने, कुत्ता रे रूप में आ जका कने। जी। जाइन कियो, अबे तो हाल जेवो। हाँ। अबे तो भक्ति कर लो भगवान री, काया रो उधारो कर लो। जी। के बे कुत्ता रे रूप में बादशाह कियो। जी। कियो के छोटकियो छोकरो है नी, जको मारे करियो के लारे मोसर। अरे। मोसर करियो जण बीरे माथे, मुन माथे कई थोड़ो देवाळो रेगो के। कर्ज रेगो। कर्जो रेगो, थोड़ा पैड़ा चिपगा के। अरे सा। जण बो ग्योड़ो के कमाऊ ने दिसे और के। अरे। जणे टाबरिया टींगरिया फिरे जण मैं रात रा कोई आ जा तो घर रुखाळूं बैठो बैठो के। जी। और की नी तो भूसू तो खरी के। हाँ। भूसू जण घर रुखाळे जाग जावे टाबरिया के, नितर नींद कोन जागे के। जी। जो 4-6 महीना और मने बीरे सहयोग करनो बेटा रे, घर रुखाळनो। जी। ए राम के पास आई जो मैं थाने हाथे हाल जियाऊं के। पक्को ही हाल। पक्को ही हाल हूँ के। अरे। अब आए बे संत महात्मा कियो चलो के 6 महीना और दिया के। हाँ सा। 6 महीना दिया आडा, तो 6 महीना आडा पड़िया और वे संत महात्मा पाछा आया। अरे। कि अबे तो डोकरिया ने लेन आवणो जरूरी है, डोकरिया री काया कष्ट के उधारनी जरूरी है के। जी। मोक्ष नितर रेवे ही कोनी डोकरा रा के। अरे सा। जिते भी डोकरा ने कई के कोई बाघ, बाढ़, बाळा, कोई कुतिया जो ताण का गया, कुत्ता रे रूप में आ जको। अब बे संत महात्मा पाछा आई ने बठे दृष्टि फेरी तो बे दिख्या कोनी। जण पूछ्यो कोई गवड़ियाला ने। जी। के अठे एक झींपरियो कुत्तो बैठो नी छकड़ा अठे 6 महीना पहला मैं आयो जण बो कन्ने कई गियो है। हाँ। जण बे कन आइला कियो के अठे कोई धक्के छड़गो के बाघ, ओड़ियाला कुत्तियां रा धक्के के। हाँ, दूजोड़ा बाळा। दूजोड़ा बाळा जको इने ताण कड़ियो कुत्तियां ने के। अरे। वो तो गयो सुरगा में, अठे कठे हमाळो के थे। अरे। अब बे संत महात्मा आपरी कियो के दृष्टि फेरी, कियो वो डोकरो जावे कठी कोनी। हाँ, ये आती। है के अठी ज कठी फिरे के, फिरे आत्मा। अरे। कियो मैं ले जाऊं ना, जको को ना ले के। हाँ। जो मतो डोकरो जा नी सके, मरे एक तीन बात रीजो। अरे सा। अब वे संत महात्मा आपरी दृष्टि हूँ फेरीर के बेने मींडका रूप में डोकरो दिख्यो। आने गली रे में नाली में बैठो डोकरो डंडाट करे, चियार में बैठो बैठो पानी में। अरे। डड़क, डड़क, डड़क। अब बे बासा बे संत महात्मा जाए बी बासा ने कियो मींडका रूप में। जी। एर कन्ने कोई टाबरियो रमे, 5-6 एक महीना रो। अरे, बासा रो पोतो। बासा रो पोतो। जी। हेर बे बासा बैठा बैठा चियार महीने बीने पोता ने देखे। हाँ सा। हेर आराम आनंद ही घड़िया में बैठा है। ओहो। के संत महात्मा बी बासा ने कियो के अबे तो हाल जावो। हाँ सा। अबे तीन तीन खोलिया बदल लिया हो के थे। जी। अबे तो के मोक्ष रे जाज्यूं। जी, जी। के बासा कियो, पहला तो दो तीन एक धड़ाका में बोलिया। हाँ, हाँ। कियो के ओ कठूं संत महात्मा लारे पड़ियो जो लारो ही कोन छोड़े के मारो। पीछो कर लियो। पीछो ही कर लियो के। अरे। अब मैंने कियो संत महात्मा बे बासा। जी। कियो मैं मींडका रूप में भले ही हूँ के। जी। मैं बड़ो ही खुश हूँ के। जी। हेन वो मारे कने के पोतो रमे नी। अच्छा। जण बी पोता ने देखूं नी, जण मारी आत्मा घणी खुश रेवे के। अरे। क्योंकि मने पहला तो भगवान दिया कोनी पोता। जी। ए अबे मैं देखूं बैठो बैठो जणे मैं आनंद री घड़ियां में हूं के। अरे। के दादा पोता रे प्रेम रेवे नी। जी। जितो के बाप रे न बेटा री कोन रेवे के। अच्छा। अबे मैं पोता ने देखूं जण मैं घणो खुश हूं के। ओहो। जण 4-6 महीना और देवो मने के। जी। रमता ने देखूं नी जण मारी के आत्मा घणी ठाडी है के। अरे। अबे संत महात्मा कियो के चलो भाई, इतना ही साल दे दिया डोकरा ने, चार भळाका मैं फिर गो हूँ। जी। तो ये डोकरो नी हालण री इच्छा रेवे ईरी के। अच्छा। के चलो के और 6 महीना दिया बैठो है के। हाँ। वाह, 6 महीना और दिया संत महात्मा बासा ने। जी। 6 महीना और दिया तो बासा 6 महीना आडा पड़िया न पाछा आया अब संत महात्मा। हाँ सा। कि अब के तो डोकरा ने एक लाख ही नी छोड़ांगे। हाँ, लेन जाओ। हम के तो लेन जावां, बीरी काया रो के मोक्ष कर छोड़ूंगे। अरे। अब वे संत महात्मा पाछा आया। जी। पाछा आया जिते बे बासा मींडका रूप हूँ मिलिया कोनी। मिलिया कोनी। अरे। अनु अने बे संत महात्मा होद्या। जी। कठे निजर धके ही कोन आया। अच्छा। तो बे संत महात्मा कियो, डोकरा ने मैं चार चार भळाका फिरगा बो, पण डोकरो हाले कोनी ने डोकरो गियो कठे के। है अठी डोकरो। के डोकरो कठे निंगे कोन आयो, बे घरां झप्यार निजर फेरी दृष्टि तो वे संत महात्मा तो। जी। संत महात्मा कियो डोकरो जावे कठी कोनी, के डोकरो नीरे खेत में गियोड़ो कठी। हाँ, खेत में नी गी परो। डोकरो कठी खेत में नी गी परो के। जी। संत महात्मा जो बी बासा लार खेत में गया। अरे। कि डोकरो जावे कठे कोनी, रोन मतरो डोकरो है अठे जे। अरे। अब वो खेत में संत महात्मा बी डोकरा लारे गया तो वो डोकरो कई के बे गूंगिया बण्योड़ा रे नी बे ओखी रा। हाँ सा। अब गूंगिया बण्योड़ो वो डोकरो कई के बठे बे दड़िया बणाए बणाए चौमासा रा में खाद बिखेरे नी। जी। जी वो डोकरो पांच पगलिया हिरके बे दड़िया बणावे न खाद बिखेरे खेतर में। अरे, गिंडोळो बण्योड़ा। गिंडोळो बण्योड़ा। अरे। अबे संत महात्मा तो ज्ञानी है। जी। तो बेने गिंडोळो बण्योड़ो दिखाई दीन जण कियो रे डोकरा, काई करे, अबे तो हाल जिया। हाँ। अबे तो काया री मोक्ष कर ले ना, लारो छोड़ दे के। जी। के बे बासा कियो, काया री मोक्ष पड़गी संता बेरा रे बिंदे के। हाँ। मारो छोरो गियोड़ो बारे कमावणे के। जी। हेर ए असाड वाली उमरा लोग देखो खेतर में तोया गाड़ दी, खाद बिखेर दिया। हेर है खेत कमाई धके कर दिया के। जी। मैं ओ खातड़ियो तो बिखेर दूं, वो आवे जिते के। हाँ। मैं खाद बिखेरियो रही नी जण वो आए जण धबके खड़न बावतो ही रही गे। अरे। हेर वो लार रह जाएगी। जी, जो मैं खाद बिखेर। जो मैं बिखेरूं के खाद के, हाँ। मारी कोनी मोक्ष करनी, मैं नी हालूं के। हाँ, डिस्टर्ब मत करो। मने मत डिस्टर्ब करो के। अरे। मारे बेटा रो धन मन भेळो कर दो के। जी। जण बे संत महात्मा कियो थारो कोई भगवान री भक्ति रेवे, हेर कोई काया ने कष्ट रेवे, अर तू तो के अठे कदी मींडका में, कदे ही के गूंगिया बण्योड़ा न, कदे ही कुत्ता बण्योड़ा न, आ आत्मा के अठे थारी तो घर में ही भटकी के। जी। थारी के कदी काया री मोक्ष नी रेवे के। जी। हाँ जी। तो बहुत मजेदार कहानी है कि मतलब हर चीज करां, धन कमावां, वो कमावां, म्हारे बेटा रा धन कर दां, पोता रा कर दां, पण अपनी खुद री काया रो धन कमाणी आपां भूल जावां, भगवान री भक्ति करनी भूल जावां, तो आपाणी जिम्मेदारी पूरी रिया बाद में कांई जिम्मेदारी बचे कि आपां ने भगवान री भक्ति भी करनी पड़े, ताकि अपनी काया रो कष्ट है नी, वो मतलब मिट जावे और आपां जो 84 जूण आपां भुगतां नी, ईरो छुटकारो मिल जावे। अगर आपां भगवान री भक्ति कर लां तो, अगर भक्ति नी करां तो आपां ने ई धरती माथे अठे भी घर में ही फिरनो भटकनो। अठे ही जे आपां देखां कोई कुत्ता है, चिड़ी, कमेड़ी, कागला, ए सब हगळी जूणां टाळणी पड़े आपां ने। हाँ, ए कोई मानखी जमा रो होरो नी मिले, घणो दोरो, बड़ी मुश्किल में। कोई काको है, कोई बाबो है, कोई दादो है। वे हवणाला ही फिरे हैं। जो जीव अठे करियोड़ा है नी, बे अठे ही फिरे है। जको भगवान में भक्ति घाल दी, जिका ने मोक्ष मिल जावे। तो राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। कहानी आपने प्यारी लागी रहे तो हामो देखो और फॉलो सब्सक्राइब जरूर करजियो। बेन री सपोर्ट भी जरूर करजियो और आपरे दोस्तां ते शेयर भी जरूर करजियो। राम राम सा। राधे राधे। जय श्री कृष्णा।